आज हम सुनाबो छत्तीसगढ़ के पावन जंगल म बसे जतमई अउ घटारानी के कहानी, जऊन ह हमर संस्कृति अउ श्रद्धा के एक अनमोल हिस्सा हे। कहिन जाथे कि बहुत साल पहिली ये जंगल म दो बहिनी देवी प्रकट होए रहिन। जतमई, जऊन ह शक्ति अउ साहस के प्रतीक हरे, अउ घटारानी, जऊन ह ममता अउ प्रेम के स्वरूप हरे। दूनों बहिनी मन एक दिन धरती माइन अउ इहाँ के जनमन ला सुरक्षा अउ शांति देय ला अपन ठांव बनाइन। जतमई ह अपन ठांव एक पथरीला पहाड़ ऊपर बनाइन। वो ह एकदम साहसी अउ वीर स्वरूप म रहे। लोगन मन कहिथे कि जतमई हमेशा अपन भक्त मन ला बुरे बल ले बचावथे। अउ इहीच करके इहाँ एक भव्य मंदिर बनाए गे हे, जहाँ लोग अपन रक्षा अउ शक्ति मांगे बर आवत हवंय। घटारानी देवी ह अपन ठांव एक सुंदर झरना के पास बनाइन। वो ह अपन भक्त मन ला प्रेम अउ ममता के आशीर्वाद देथे। कहानी कहिथे कि घटारानी ह झरना ला अपन दिव्य शक्ति ले बनाए रहिन, ताकि इहाँ के लोगन मन अपना पाप धोए सकंय अउ नई जिंदगी के शुरुआत कर सकंय। आजो लोग मन मानथे कि झरना म नहाए ले सब दुख दर्द मिट जाथे। हर साल इहाँ एक बड़ मेला लगथे, जहाँ हजारों भक्त मन जतमई अउ घटारानी के पूजा करे बर आवत हवंय। ये दूनों बहिनी देवी मन के मिलन अउ प्रेम के प्रतीक हे, अउ इहीच कारण हे कि लोग मन दूनों के संग-संग पूजा करथे। जतमई अउ घटारानी के कहानी हमन ला सिखावत हे कि सच्चा शक्ति अउ ममता एके संग रहे सकथे। इहाँ के जंगल म आज भी लोगन मन देवी मन के अद्भुत शक्ति के अनुभव करथे। ये कहानी हमर पुरखा मन के आस्था अउ श्रद्धा ला जिंदा रखे हे। तो सजनो, ये रहेस जतमई अउ घटारानी के रहस्यमयी गाथा। छत्तीसगढ़ के ये पावन भूमि म आजो लोग मन देवी मन ला नमन करथे अउ अपन मनोकामना ला पूरा करथे। जतमई अउ घटारानी के ये अमर कथा ह हमर संस्कृति के अमूल्य धरोहर हे। अगर आप मन ला ये कहानी पसंद आए, त हमर चैनल ला सब्सक्राइब करव, लाइक करव अउ दूसर मन ला बतावव। जय जतमई माता, जय घटारानी माता।